जगत जननी जगरूढ़ा परम वैष्णवी देवी भगवती सारणांकर चरण रे शरणाश्रित हो सारिबा परे अन्य कथा मोर वरेण्य सुधीसमत विदग्ध मंडली आर्यावर्तर पुराण तोषिनी कल्याणमयी श्रीमती महिषी मातृकल्पा माँ माने समस्त को मोर अंतर गभीर प्रणाम आपण मानक दरबार रे सर्वादौ सर्वप्रथमे भक्ति अर्घ्यर कार्यक्रम भगवत चिंताधारा रे मन को अनुप्राणित करि सारिबा परे अन्य कथा आमर उजापन रजनी रे आंभ मानक पई द्वितीय पर्याय बा शेष थाक हला तेणु गायक सम्राट विश्वनाथ पटजोशी मतरे आगे सर्वप्रथमे संक्षिप्त मंगलाचरण को आखि आगे रखिबा नहीं तापरे आज तो उजापन रजनी अर्थ मधुरायण समापयत एवं आमर सान भौणी श्रद्धेय सान भौणी आम मीना बहुत चालाक कहीं चालाक कहली कि काली जो रंग काली जो रड़ी किंतु आज की कुआडे गला गुरु अछंती परा तम गुरु जी मो गुरु सी तमर सी गुरु मोर सी पीसा हेले अधे बही मु तांको ठारु आनिछि तमे शिष्या हेई पारि थाओ किंतु पछेरे ना पीसा को पचारिबो पचारिबो को विजयनी अपा तम पाखु को आग आसुथिले ना मु आग आसीछि मो परे तमे जाइथिबो से जगह को किंतु सुन मु कहिछि से गोटिए कथा नम्र हबा कहीं नानी जाउछि यात्रा को बोली तू यात्रा को बाहरिछु नानी अंटारे केते पैसा ताकू देखुनु कवि बिल्लो मंगल बहिला कृष्ण कर्णामृत नाटक आपण मानकर कवि बिल्लो मंगल लिखि दैछंती कहले राधा पुना तू जगदानंद ददचिदा दधिरिक्त पात्रे तस्या स्तन चिबुकु चंचल लोल दृष्ट्वा कृष्ण पीतेन धिया वृषभं दुग्धोन आगे बहिला कृष्ण कर्णामृत नाटक कवि हेले बिल्लो मंगल सार बिल्लो मंगल कहले राधा पुना तू जगदानंद ददचिता मंथान मा कलयति दधिरिक्त पत्रे तस्यास्तन चिबुकु चंचल लोल दृष्ट्वा कृष्ण पीतेन धिया वृषभं दुग्धोन श्याम विनोदिनी राधा देवी भगवान कृष्णଙ୍କ विच्छेदरे आगे पागेली हो जाइछंती एवं राधांक विच्छेदरे श्याम ठाकुर भगवान कृष्ण पागल उभयंक भितर विच्छेद विच्छेद विदग्ध श्रोता मंडली राति पाइबाकू जाउछि भल भाबरे राति पाइनी काली काली लागिथिबा समय रे सासू जटिलांकर निद भांगिला जटिला देखिले बहु राधा सोईछि कहले राधा राधा कौन सोईथिबु मामा टिके सोईथिबु हां मामा टिके निद होई गला राति पाइलानी तू सोईछु काहेकी सुनु तू दधि मंथन करिबु मु ताकू मथुरा हाट को बिक्री करबा को नेबी एपटे मां जशोवंती कर निद भांगिला देखिले सुवर्ण पल्यंक ऊपर सोईछि मो पुओ कृष्ण मां जशोमती कहले कन्हई कन्हई आपण मानकर कवि बनमाली दास लिखि दैछंती मां जशोमती कहले हे वंशीधर उठनी सिपाही लाए थर हे वंशीधर उठनी सिपाही लाए थर मंदिर रे डाके सुक गगनेरा बिले काक डाके सुक गगनेरा
ପିକ କୁହୁ କୁହୁ କଲେ ପିକ କୁହୁ କୁହୁ କଲେ କୁକୁଟ ଡାକିଲେ କର କର ହେ ବୈଶୀ ଧର ଉଠନି ସିପାହୀ ହେ ବୈଶୀ ଧର ଆରେ କହ୍ନେଇ କହ୍ନେଇ କାହ୍ନୁ ସଖା ସୁଦାମ ସୁବଳ ମଧୁମଙ୍ଗଳ ଏମାନେ ତତେ ସମସ୍ତେ ସିଂହଦ୍ୱାରରେ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି ତୁ ଶୋଇଛୁ ଧନ ଉଠିଲୁ ଉଠିଲୁ ଡାକେ ଯଶୋବନ୍ତୀ ଭାଳି ଉଠ ମୋର ବନ ମାଳି ଯଶୋବନ୍ତୀ ଭାଳି ଉଠ ମୋର শ্রীমুখ দেবী পখালি শ্রীমুখ দেবী পখালি দেবী পখালি শ্রীমুখ দেবী পখালি ঝরিরে রখিছি বাসনীর হে বংশী ধর উঠনি সিপাহী লায়ে ধর হে বংশী ধর উঠনি সিপাহী সখা মানে তোতে অপেক্ষা করিছন্তি তু শোইছু ধন উঠিলু উঠিলু এইটি দেখে যে আমার যেতে দুহালিয়া গাই সবু অছন্তি তু আজি সবু গাই ধোন করিবু স্যার উভয়ঙ্ক ভিতরে বিচ্ছেদ কিন্তু এপটে শাশুঙ্কর নির্দেশ বহু রাধাঙ্কু রাধা দধিমন্থন করিবে এপটে মা যশোবন্তীঙ্কর আদেশ পুଅ কৃষ্ণକୁ কৃষ্ণ গাই ধোন করিবে আজ্ঞା ଏତିକି ବେଳେ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ଗୋପଦାଣ୍ଡରେ ସଖାମାନଙ୍କୁ ଡାକୁଛନ୍ତି ରାଧା କଣ କଲେ ମହଣାଟାକୁ ଆଣିକି ଥୋଇଲେ ମହଣାଟାକୁ ଥୋଇଦେବା ପରେ ତା ଭିତରେ ଖୁଆଦଣ୍ଡଟାକୁ ରଖିଲେ ଦଧି ନ ରଖି ଗଛ ଖୁଆଟାକୁ ବୁଲେଇଲେ କାହିଁକି ବୁଲେଇଲେ କୃଷ୍ଣଙ୍କ ପ୍ରେମରେ ପାଗଳି ହେଇଯାଇଛନ୍ତି ଶ୍ୟାମ ଠାକୁରଙ୍କର ଆଜ୍ଞା ଦର୍ଶନ ନ ପାଇବାରୁ ଶ୍ୟାମ ବିନୋଦିନୀ ରାଧା ଦେବୀ ଏମିତି ପାଗଳି ହେଇଛନ୍ତି ମହଣା ଭିତରେ ଦଧି ନ ରଖି ଆଜ୍ଞା ଖୁଆ ଦଣ୍ଡଟାକୁ ବୁଲେଇ ଦେବା ଦ୍ୱାରା ମହଣାଟା ଭାଙ୍ଗିଗଲା ଶାଶୁ ଜଟିଲା ଧାଇଁ ଆସିଲେ ରାଧା ରାଧା ଦଧି ମନ୍ଥନ ସରିଲା ମୋହଣାଟା ଭାଙ୍ଗିଗଲା ମା କଣ କହିଲ ମୋହଣାଟା ଭାଙ୍ଗିଗଲା କିଲୋ ମହଣାଟା ଭାଙ୍ଗିଲୁ କେମିତି ମୁଁ ଦଧି ନ ରଖି ମଥୁଥିଲି ମହଣା ଭିତରେ ଦଧି ନ ରଖି କିଏ ମନ୍ଥେ ଶାଶୁ ଘରେ କେମିତି ଚଳିବାକୁ ହୁଏ ତ ମା ତତେ ଶିଖେଇନି ମହଣା ଭିତରେ ଦଧି ନ ରଖି ତୁ ମନ୍ଥିବା ଦ୍ୱାରା ମହଣାଟା ଭାଙ୍ଗିଗଲା ମୋ ମହଣାଟାକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲୁ ମନଟା କାହା ପାଖରେ ରଖିଛୁ ତୁ ରଖିଛୁ କାହା ପାଖରେ ତୁ ରଖିଛୁ କାନ୍ଦୁଛନ୍ତି ଶ୍ୟାମ ବିନୋଦିନୀ ରାଧା ଦେବୀ ଶାଶୁଙ୍କ ପ୍ରହାରରେ କାନ୍ଦୁଛନ୍ତି ରାଧା ଦେବୀ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ଏତିକି ବେଳେ ଗୋପଦାଣ୍ଡରେ ସଖା ମାନଙ୍କୁ କହିଲେ କହିଲେ ଅରେ ସଖା ମୁଁ ଆଜି ତମେ ସବୁ ଦୁହାଳିଆ ଗାଈ ଫିଟେଇବ ମୁଁ ଗାଈ ଦୋହନ କରିବି ଆଜ୍ଞା ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ବସିଛନ୍ତି ସଖା ମାନେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଦୁହାଳିଆ ଗାଈ ଫିଟେଇ ଦଉଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଗାଈ ଦୋହନ କରୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ମନଟା ଅଛି ରାଧାଙ୍କ ପାଖରେ ମନଟାକୁ ରଖିଛନ୍ତି ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ଆଜ୍ଞା ଗାଈ ଦୋହନ କରୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଆଉ ଧବଳ ବୃଷଭ ଏକ ରହିଥିଲା ଜହି ଦେଖିଲା ଦୋହନ କର କଳା କହ୍ନାଇ ଦୋହନ କରନ୍ତି କଳା ଆଜ୍ଞା ଗାଈ ଗୋଠ ଭିତରେ ଗୋଟାଏ ଧଳା ବୃଷଭ ଥିଲା ବୃଷଭ ଚିନ୍ତା କଲା ଏ ଗାଈ ମାନେ କେତେ ପୁଣ୍ୟବତୀ ଏ ଗାଈ ମାନେ କେତେ ଭାଗ୍ୟବତୀ ଏମାନଙ୍କ ଦେହରେ ଚିରରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ହାତ ଲାଗୁଛି ମୁଁ ଗୋଟାଏ କେତେ ବଡ ପାପୀ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପ୍ରଭୁଙ୍କର ହାତ ଟିକେ ମୋ ଦେହରେ ଲାଗିଲାନି ବାଜିଲାନି ଟିକେ ବାଜି ଯାଉ ପ୍ରଭୁଙ୍କର ହାତ ଆଜ୍ଞା ମୁହଁକୁ ହଲାଇ ଧୀରେ ବୃଷଭ ଆସିଲା କୃଷ୍ଣଙ୍କ ନିକଟେ ଯାଇ ପ୍ରବେଶ ହୋଇଲା ଗାଈ ଗୋଠ ଭିତରୁ ବୃଷଭ ବାହାରି ଆସିଲା ମୁହଁକୁ ହଲେଇ ହଲେଇ ଆସିଲା କହିଲା ପ୍ରଭୁଙ୍କର ହାତ ଲାଗିଗଲେ ମୋ ଦେହରେ ହାତ ବାଜିଗଲେ ଜନ୍ମ ଜନ୍ମର ପାପ ମୋର ଧୋଇ ହେଇଯିବ
आगे आसिकी जेतेबेले पहुंची गला प्रभु जदि गाई उपरे दृष्टि रखी थांते से देखि पारु थांते एटा गाई नुहे एटा वृषभ किंतु मनटा अछि राधांक पाखरे आगे एतिकी बेले वृषभ आसिकी पहुंची गला कृष्ण को निकटे आसी प्रवेश होइला राधा प्रेमे भाई छंद देले नंद भोला देले नंद भोला राधा प्रेमे भाई छंद आगे भगवान कृष्ण आगे वृषभ पादरे छंद को लगेइले छंद को लगेई देबा परे वृषभ पादरे छंद लगा जाए ताको अडुआ अडुआ लागुची सखा माने कथा ले देखुचु ए सखा ए सुदाम अरे देखुचु आम कृष्ण राधांक प्रेम रे पागल हेई केमिति वृषभ पादरे छंद को लगेइलानी खाली छंद लगौची ना तापर कोन करू एडी सुन आमर बिल्लो मंगल कहले राधा पुरा तू जगदानंद ददचिता मंथान मा कलयति दधिरिक्त पात्रे तस्या स्थान चिमुक चंचल लोल दृष्ट्वा कृष्ण पीतेन धिया वृषभं दुग्धहन वृषभ पादरे छंद को लगेई दबा परे भगवान कृष्ण वृषभ को दोहन करने को जाउथिले ए भाई रे राम सुदाम सुबल ए भाई राधा कथा भाबी भाबी ए वृषभ पादरे छंद लगेई देली ए भाई ए कथा को फुटके रे काहू कहिबोनी ए बो अरे सखा गाई दुहिले क्षीर भाई रे एडी गाई पाखरे चीर अछि गाई पाखरे क्षीर अछि वृषभर ना चीर अछि ना ता पाखरे क्षीर अछि खाली अछि टिंको बाला बाला क्षीर खाइबेनी नेबे टिंको आगे देखंतु बापा गोटे कथा मने पड़ी जाए पाला तो सरी जाउछि आपण माने को पाला देखि नांती आमे आपण मानक आगे पुराण विषय रे कहि आपण मानक मन को आगे संतुष्ट करिबु से कथा कल्पना बाहरे तथापि गोटे कथा मने पड़ी जाए जड़े छोटा जड़े अंध जड़े भिकारी तीन जण एकाठी हेले भिकारी कहिला तू तो अंध जन्मरू तू तो जीवन सारा तोर जन्मरू तू छोटा तमे दी जण चलिबो केमिति मु तो भिक्षा करूछि मु तम दी जण को साथी रे नेबी ए गाँ रु से गाँ को जिबा बुलिबा भिक्षा करी आनिकी चलिबा छोटा अंध भिकारी तीन जण जाक एकाठी हेई गले एकाठी हेई जबा पर भिकारी चिंता कला ये तो छोटा ए गोटी तो अंध ए दी जण को नेबी केमिति ए गाँ रु से गाँ को गोटे ठेला गाड़ी मु आणुची ठेला गाड़ी ऊपर तमे दी जण जाक बस मु तुमको ठेली ठेली की नेबी आज्ञा ठेला गाड़ी ऊपर अंध को छोटा को बसई देला भिकारी ठेली ठेली की नेला जिबा बेले जंगल पड़िला जंगल रे अंध कहिला कहला अरे भाई मल्ली फूल किड़े धड़ा धड़ा सुंदर मल्ली फूल फुटीची छोटा सेठी कहिला कहला अरे तू तो जन्मरू अंध तू केमिति देखिलु मल्ली फूल धड़ा धड़ा फुटीची पकेबी गोटा गोईठा तो मुह भांगी देबी यो छोटा कहूची कहूची पकेबी गोटा गोईठा तो मुह भांगी देबी भिकारी सेठी कहला पका गोटा गोईठा 50,000 खर्च हब तो मु खर्च करी चिंता करंतु बापा जी जन्मरू अंध दुनिया को देखिलानी से कहूची मल्ली फूल केडे सुंदर धड़ा धड़ा फुटीची छोटा कहूची जहा जी गोड़टी जहार छोटा भल गोड़टी ठिया हब को गोड़टी से आउ गोईठा टी दब कहूची पकेबी गोटा गोईठा जे तो मुह भांगी देबी जी भिकारी जीवन सारा चलिले भिक्षा मागिले चलिबो सी कहूची पका ताकू गोटा गोईठा 50,000 खर्च हब मु खर्च करी ए छोटा अंध भिकारी तीन जन का अवस्था जहा आम सान भौणी पालार अवस्था सेया तमे कहूच कौन गाउच कौन आरंभ करूच कोठी आरंभटी जानिच शेषुटी जानिन तम सारे आसीचंती सी आम सारे सी तम सारे गुरु बसीचंती 4 दिन भितर गोटे काव्य करन थांतो बड़ कुआलिया कथा खाली कहलो एठी ए भली आम सान भौणी को मु सबले कुहे थट्टा मजारे भी मु कुहे मु कहली तमे हउच को गायिका कहलो बहादुरिया गायिका हला सान भौणी हमर जो कथा कहूछ तुमको कह जीवो तमे हेलो बहादुरिया गायिका माने कम जानी बहु बखाणी हाँ आगे से भगवान कृष्ण श्याम विनोदिनी राधा देवी आज पवित्र रंगमंच रे उपस्थित होई आमर उक्त ग्रामर उक्त अनुष्ठान
ଅନୁଷ୍ଠାନର ପଲ୍ଲୀମଙ୍ଗଳ ଯୁବକ ସଂଘର ସମସ୍ତ କର୍ମକର୍ତ୍ତା ମାନଙ୍କର ରୁଣ୍ଡୀଭୂତ ହୋଇଥିବା ମୋର ଦୁରାଗତ ପାଲାପ୍ରେମୀ ପଣ୍ଡିତ ମାନଙ୍କର ସ୍ନେହମୟୀ ଶ୍ରୀମତିନୀ ମହିଷୀ ମାତୃକଳ୍ପା ମା ମୌସୀ ମାନଙ୍କର ସମବୟସ୍କା ସାନ ବଡ଼ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କର ଉତ୍ତରତର ଉନ୍ନତି କରିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଆଜ୍ଞା ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ଶ୍ୟାମ ବିନୋଦିନୀ ରାଧା ଦେବୀ ଆମର ଏ ଅନୁଷ୍ଠାନକୁ ଦୀର୍ଘଜୀବୀ କରନ୍ତୁ। ଏ ଅନୁଷ୍ଠାନର ସମସ୍ତ କର୍ମକର୍ତ୍ତା ମାନଙ୍କର ସମସ୍ତଙ୍କର ଉତ୍ତରତର ଉନ୍ନତି କରନ୍ତୁ। ସମସ୍ତଙ୍କର ମନ ଏକ ରହୁ ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରି ଏହିପରି ଲୀଳା ଲାଗି ରହୁ। ସେଇ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ଉକ୍ତ ଗ୍ରାମର ଦୁଃଖ ଦୂରୀଭୂତ କରନ୍ତୁ। ବୋଲ ପ୍ରେମାନନ୍ଦେ କବାର ଆଉ ନୂଆ ଗରି ନୂଆ ଛାତି ଚହଲା ନାଉଲ ନୂଆ ଗରି ନୂଆ ଛାତି ଚହଲା ନାଉଲ କଂସାରୀ ଘର ପାରାକୁ ଉଲା ଢାଉ ଢାଉଲ ନୂଆ ଗରି ନୂଆ ଛାତି ଚହଲା ନାଉଲ ନୂଆ ଗରି ଜୟ କୃଷ୍ଣ ଦୀନ ବନ୍ଧୁ ନବ ଜଳଧର ଆଉ ଅତ୍ରାଇ ଭଞ୍ଜନ ବାନା କରୁଣା ସାଗର ଜୟ ଜୟ ନାରାୟଣ ନିତ୍ୟ ନିରଞ୍ଜନ ଆଉ ପୁରୀର ପବିତ୍ର ଧାମେ ମଣ୍ଡି ଛଆସନ କେତେ କାହାକୁ ରଖିଛ କେତେ ବିପଦରୁ ଆଉ ମୋ ପାଇକି ଜଗବନ୍ଧୁ ହୋଇଲ ଏଡେ ଗରୁ ଭରତିଆକୁ ରଖିଲ ଶୂନ୍ୟ ଉଡୁ ଉଡୁ ଗଜରାଜକୁ ରଖିଲ ଜଳେ ବୁଡୁ ବୁଡୁ ଦ୍ରୌପଦୀକୁ ରଖିଲ ହରି ବସ୍ତ୍ର ଫେଡୁ ଫେଡୁ ମୃଗୁଣୀକୁ ରଖିଲ ତୁମେ ବନ ପଡୁ ପଡୁ ଭୀମକୁ ରଖିଲ ଖାଉ ଖାଉ ବିଷ ଲଡୁ ଭକ୍ତ ଡାକୁ ଅଛି ପରା ଅନେକ ଦୂରରେ ଲୟ ଲଗାଇଛି ବିଭୁ ଅଭୟ ପୟରେ ମୋହର ଡାକକୁ ହରି ନ କରିଲେ ଘେନା ଆଉ ଜଗନ୍ନାଥ ନାମେ କଳଙ୍କ ଲାଗିଯିବ ସିନା ଡାକି ଡାକି ଅଭାଗିନୀ ହୋଇଲେ ନିରେଖ ଓ ପତିତ ପାବନ ବନାରେ ଲାଗିବ କଳଙ୍କ ଆଉ ଶକ୍ତି ପ୍ରଦାୟିନୀ ମତ ପ୍ରଣାମ ଖେନିବୁ ମୋର କଣ୍ଠେ ବସି ମାଲ ପଦ କହିଦବୁ ପଙ୍ଗୁ ହୋଇ ଭାବିଛି ଲଙ୍ଗିବି ମୁଁ ପର୍ବତ ଓ ତୋର ପାଦ ପଦ୍ମେ ମାଲ ଲଗାଇଛି ଚିତ ଗୁଣିଗଣ ଭୂଷଣ ମୋର ଶୁଣିବେ ଦେଇ ମନ ଦୋଷା ଦୋଷ ଥିଲେ ପଣ୍ଡିତେ କରିବେ ମାର୍ଜନ ଗାଇବା କହିବା ମତେ ଲକ୍ଷେ ଦୋଷା ଦୋଷ କ୍ଷମା କରିଦେବେ ମୋର ସକଳ ବିଦୁଷ ପଣ୍ଡିତ ମଣ୍ଡଳୀ ମୋର ଶୁଣିବେ ଦେଇ ମନ ଗୁରୁ ସେବା କରି ଯାହା କରିଛି ଅର୍ଜନ ଆପଣ ମାନଙ୍କ ଆଗେ କରିବି ବୟାନ ପୂଜସ୍ୱର ଗୁରୁ ମୋର ପ୍ରହ୍ଲାଦ ସାହୁ ତାଙ୍କ ପଦ ତଳେ ମୋର ମନ ରହିଥାଉ ଗୁରୁଙ୍କର ପଦ ତଳେ କୋଟି ନମସ୍କାର ସ୍ୱର୍ଗେ ଥାଇ ଗୁରୁଦେବ ଆଶୀର୍ବାଦ କର ତୁମ ଆଶୀର୍ବାଦେ ଦିନା ଧରିଛି ମୋର ସହଜେ ଜ୍ଞାନ ବାଳିକା ନାହିଁ ଜ୍ଞାନ ବୁଦ୍ଧି କରିବା ପାଇଁ ଭାବିଛି ମୁଁ ସଂସାର ବାରିଧି ସହଜେ ମୂର୍ଖ ମୁଁ ଭଲା ପାଠ ପଢି ନାହିଁ ପାଉତି ଦୟାରୁ ଯାହା ଗାଇ ଯିବି ମୁହିଁ ମାଲ ମାଉସୀ ମାନଙ୍କୁ କରୁଅଛି ଅଳି ବୀର ଦରବାରେ ମାଉସୀଲ ଦିଅ ହୁଳ ହୁଳି ପଣ୍ଡିତ ମାନଙ୍କୁ ମୋର ରହିଗଲା ଅଳି ହରିବୋଲ ସହିତରେ ଥିବ ରାମ ତାଳି ହରିବୋଲ ହୁଳ ହୁଳି ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ ଥିବ ପାଲମଣ୍ଡ ପଗଟିକ ଉଛୁଳି ପଡିବ ହରିବୋଲ ହୁଳ ହୁଳି ମୁଁ ସଙ୍ଗେ ନେବି ନାହିଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଦୟା କରିବେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଗୋସାଇ ପଣ୍ଡିତ ମାନଙ୍କୁ ମୋର କୋଟି ନିବେଦନ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ ଥିବ ପୁଣି ହରିବୋଲ ଚନ